रुको जरा सबर कि सैया तो भुलाइल बाटे सुरुती में हुनकरा के छोड़ न हमनी के बुला लो हमनी कहिया कामे आए कौन कमी बाटे खूबसूरती में न हो तोरा तू तो इतना खूबसूरत बाड़ू कि सफा भकलो नहीं लौकैताड़ू का कहीं तोरा के गरमी बढ़ला हमर कुरुती में इतना गर्मी हो गेल बा तब बुला लो हमनी के पूरा गर्मी झाड़ दे हम सब तोरा तोरा गांव के नु लइका से नहीं झरई आवा ना मोतिहारी में हमनी पूरा गर्मी तोर झाड़ देम काहेला यूट्यूब पर उघार उघार के देखावा ताड़ू उघार उघार के देखावा ताड़ू काहेला फेमस होखेला हो जा जब इज्जते न रही तो फेमस होके का करबू देखिए के भर जाला पेट राजा जी और एको को वीडियो बढ़िया होई एको को वीडियो जौन वीडियो बा जौना में लहंगा उठा के देखावई ताड़ू कथि देखावे के चाही ताड़ू हमें जब दिखावाई पूरा खुलासा दिखा द कि आदमी देख के आन्हर हो जाओ एक बेर में धान के जे चढ़िले बुलेट राजा जी हमरा तो ई समझ में नहीं खे भाई कि तू जात कौन बाड़ू निमन जात रहतू तो ऐसा तो करतू ना वीडियो तो बनावले जाला वीडियो बनाओ बढ़िया बनाओ कि सफा उघार के दिखाइए कि एगो आदमी वीडियो बनाई तो चलिए ना दिखाबू तो ना चली नजर से ढेर बहरिया लागेला तो पूरा उघार द दिखा द सामान सबके गरमी बढ़ला हमर कुरुती में एगो काम कर जब उन्हें से गर्मी नहीं उतरे तुरा तो आजा मोतिहारी जिला खड़े खड़े ठोक देला किला आजा